बांलाक एकजुट यानाः न्यना च्वनाबिज्याहुँ। का। श्रद्धालु उपासक उपासिका, योगी साधक साधिका, थौं नं झीपिं थुगु इलय् धर्मस्थली अन्तर्राष्ट्रिय ध्यान केन्द्रया आयोजनाय् जुयाच्वंगु थुगु जुम ध्यान, जुम धर्मदेशना ज्याझ्वलय् सहभागी जुयाः पुण्य सञ्चित यायां यायां मार्गफल निर्वाण तक नं प्राप्त यानाः सम्पूर्ण दुःखं मुक्त जुइया निंतिं धकाः छुं भतिचा जूसां ग्वाहालि जुइ, छुं भचा जूसां नं आधार भरोसा दइ। अज्याःगु श्रद्धा आस्था ब्वलंकाः थौं नं झीपिं भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु महासतिपट्ठान विपश्यना ध्यान भावनाया निर्देशन कथं झीपिं ध्यान भावना अभ्यास याये निंतिं उपस्थित जुयाच्वना। थज्याःगु भिंगु, मंगल जुइगु, कल्याण जुइगु ध्यान भावना अभ्यासया आयोजना ग्वाहालि यानाच्वंपिं श्रद्धेय गुरुमां अनुपमा गुरुमां लगायत उपासक, श्रद्धालु उपासक भुवन शाक्य, उदेन्तु उपासिकापिं सुनिता शाक्य, रोजिना शाक्य, नापं उपासक रोशन महर्जन आदि इत्यादि सकल धर्मस्थली ध्यान केन्द्रया परिवार दुजःपिं सकसित साधुवाद देछासें जुमय् सहभागी जुयाच्वंपिं सकसित नं मैत्री कामना यानाच्वना। उपासक उपासिकापिं सकलें शान्त दान्त जुयाच्वनादिसँ। छुं हे विघ्न बाधा मदय्क याउँसे अःपुसे च्वंक च्वनादिसँ। थुगु ई ध्यान भावना यायेगु ई खः। अय्जूगु कारणं यानाः ध्यान भावना अभ्यास याये निंतिं सुरु सुरुपिं योगीपिन्त ला शान्त दान्तगु स्थानया आवश्यक दु। शान्त दान्तगु थाय् ल्ययादिसँ। अनं लिपा ध्यान भावना अभ्यास याये निंतिं झीसं थाय् ल्यये माःगु जुल। उकियात झीसं आसन यानि कि सुरी चकति छपाः नं झीसं पाय्छि जूगु हे ल्यये माः। 1 घण्टा तक ध्यान च्वने मानिगु जूगु कारणं यानाः छुं गथे जुयाः आसनत पाय्छि मजुल धकाः धायेवं नं ध्यान भावनाय् विघ्न बाधा वयाः झीसं ध्यान भावना अभ्यास याये मफये यः। आः थुपिं थुपिं ला छलपोल छिकपिन्सं पक्का नं मिलय् हे यात जुइमाः। अनं लिपा छपिं आर्य मौनय् च्वने फय्केमाः, न्ववायेगु मखु। वचनयात नं शान्त दान्त यायेगु, अनं लिपा थ्व शरीरयात नं शान्त दान्त यायेगु, अनं मनयात नं शान्त दान्त यायेगु अभ्यास झीसं याये माःगु जुल। गुलि शरीर वचन मनयात शान्त याये फइ, उलि हे झीसं थ्व नाम रूप रूपी पञ्चस्कन्धयात स्पष्ट खने दइगु खः। गथे लः चञ्चल जुयाच्वन, लः सनाच्वन धकाः धइगु खःसा, झीसं व लखय् थःयागु ख्वाः नं खंका काये फइ मखु। व लः नं यचुइ मखु, लः बुलुयाच्वनीगु स्वभाव दयाच्वनी। लः शान्त जुल धकाः धइगु खःसा, बुलु लः नं यचुसे च्वना वइ, दक्व कसिंगरत क्वसिना वनी, लः सफा जुइ। व लःयात छ्यले जिल, हरेक चिजं प्रयोग यायेगु खः। उथें तुं हे लः सफा जुइगु अवस्थाय् झीसं लखय् नं झीसं थःगु ख्वाः स्वये खनी, ख्वाः स्वये फइ। व धाःगु मतलब छु लय् धकाः धाःबलय् शान्तगु अवस्थाय् स्पष्टता दयाच्वनी। चञ्चलगु अवस्थाय् मैल दयाच्वनी, अस्पष्टता जुयाच्वनी। अय्‌जुया थुगु खँयात झीसं मध्यनजर यायेगु खःसा, थ्व वचनयात, थ्व मनयात, थ्व शरीरयात झीसं गुलि फु उलि शान्त दान्त तयेगु कुतः हे याये हे माः। अय्‌जूगु कारणं यानाः आर्य मौनय् च्वना बिज्याहुँ, च्वनादिसँ। न्ववायेगु ला याये हे मजिल। न्ववायेगु बिना कारण झीसं न्ववात धयावं झीगु स्थिरता, समाधि चञ्चल जुइ, शान्त दान्तता दइ मखु। अनं लिपा वचनयात शान्त तये धुंकाः आः शरीरयात झीसं शान्त दान्त तयेगु खः। शरीरयात शान्त दान्त तयेगु निंतिं न्हापालिपा झीसं कना वयाच्वने थें तुं हे आसन कायेगु खः। आसन च्वनेगु खः। आसन च्वनेया निंतिं मुलपतिं थ्यायेगु खः। मुलपतिं थ्यानाः च्वनेया निंतिं नं स्मृतिपूर्वक, होशपूर्वक तुतिके कुंका हयाच्वनेगु अवस्थाय् तुतिके कुंका हयाच्वना, तुतिके कुंका हयाच्वना। मानौं देपा तुति, यानि कि अःखःगु तुतियात झीसं बिस्तारं कय्‌कुंका हयेगु अवस्थाय् नं कय्‌कुंका हयाच्वना, कय्‌कुंका हयाच्वना, कय्‌कुंका हयाच्वना धकाः चाय्‌का चाय्‌का स्मृतिपूर्वक बिस्तार बिस्तारं झीसं गतिविधि, शरीरयागु गतिविधियात झीसं बिस्तार बिस्तारं याये फय्‌केमाः, याये सय्‌केमाः। न्ह्याक्व बल्लाःसां नं बमलाःम्ह थें, न्ह्याक्व ताःसां नं मताःम्ह थें, खंसां नं मखंम्ह थें, यक्व यक्व नवाये सःम्हसां नं नवाये मसःम्ह थें झीसं व्यवहार यायेमाः। बिरामीपिन्सं गु किसिमं शारीरिक गतिविधित याइ, बिस्तार बिस्तारं बुलुं बुलुं चिजक शारीरिक गतिविधित याइ। व हे गतिविधियात झीसं थन ध्यान भावना अभ्यास यायेगु अवस्थाय् छ्यलीगु खः। तुति छपा कय्‌कुंकेगु अवस्थाय् नं बिस्तार बिस्तारं चाय्‌का चाय्‌का कय्‌कुंकेगु खः। अनं लिपा जःगु तुतियात नं बिस्तार बिस्तारं कय्‌कुंकेगु खः। शारीरिक गतिविधियात झीसं चाय्‌का च्वनेगु थ्व कायानुपस्सना खः। अय्‌जुया शरीरयागु छगू छगू गतिविधियात नं झीसं त्वःमतुसे पूर्ण रूपं हे चाय्‌का च्वनेगु, होश तया च्वनेगु, स्मृति तया च्वनेगु आवश्यक दु। तुतियात मुलपतिं थ्याये धुंकाः झीसं आः थःगु स्मृति ल्हातय् तये यनेगु, देपा ल्हाःयात बिस्तारं ल्ह्वना हयाः थःयागु मुलय् तयेगु। जःगु ल्हाःयात नं बिस्तारं ल्ह्वना हयाः क्वति यानाः खःगु ल्हातय् द्यःने जःगु ल्हाः तयेगु। हरेक गतिविधि स्मृतिपूर्वक याये फय्‌केमाः, याये सय्‌केमाः। खःगु ल्हातय् द्यःने जःगु ल्हाः ल्हाइगु अवस्थाय् छु अनुभव जुयाच्वन, व अनुभवतय्‌त नं चाय्‌केगु कुतः यायेमाः। अनंलिउ ल्हाःयात नं शान्त दान्त तये धुंकाः अनंलिउ झीसं थःयागु धुगःयात नं शान्त दान्त तयेमाः। जँयात नं शान्त दान्त तयेमाः, थुकिया निंतिं छपिन्सं थःगु मन, थःगु चित्त स्मृतियात जँय् तय् यानाः सिद्ध जुयाच्वं ला मच्वं ला? तसकं हे आवश्यक जू। 1 घण्टा तक ध्यान अभ्यास झीसं इक धिक हे मसंसे च्वनेमानिगु जूगु कारणं यानाः दुगःयात गुलि सिद्ध तये फत उलि हे बांलाः। यदि धयाजुल धइगु खःसा 1 घण्टा तक ध्यान च्वनेया निंतिं झीत बाधा जुइ। व धाःगु मतलब स्याना वइ, तसकं तंकसय् जुल धइगु खःसा स्याना वइ, थाकय् जुया वइ, छ्वासुल धकाः धइगु खःसा न्ह्यः वइ, अल्छी जुया वइ। थ्व किसिमं झीसं ध्यान भावनायात ताकाल तक समय बी मफयेफु। अय्‌जुयाः हल्का छाय्‌त तसकं तंकसय् यायेगु नं मखु, तसकं छ्वासुक तयेगु नं मखु, पाय्‌छि जुइक तयादिसँ। थ्व नं छलपोल छिकपिन्सं तल हे जुइमाः। अथे मजूनिसा छकः स्मृति तयादिसँ। थःगु शरीरय् थ्व धुकुतिइ छकः स्मृति तयादिसँ। पाय्‌छि जुयाच्वं ला कि मच्वं? थ्व बडा होशय् यायेमाः झीसं। सूर्य होश मयासें झीपिं अथें तुं ध्यान च्वन धइगु खःसा लिपा बरोबर मिले यानाच्वनेमाली। थुइत धुगःयात नं सिद्ध तये धुंकाः आः छपिन्सं छ्यनय् छकः नं स्वयादिसँ। छ्यं जिगु पाय्‌छि जू ला मजू ला, गुलिसिया छ्यं पाछानाच्वनी यः, गुलिसिया छ्यं चाहिँ क्वछुनाच्वनी यः, गुलिसिया छ्यं तसकं थस्वयाच्वनी यः। थथे जुल धकाः धायेवं नं ध्यान भावना अभ्यास याइगु अवस्थाय् झीत बाधा अड्चन वइ यः। अय्‌जूगु जुयाः छ्यंयात नं पाय्‌छि जुइक तयादिसँ। यदि छ्यंयात पाय्‌छि जुइक मतल धायेवं न्ह्यः वइगु, अल्छी जुइगु, शिथिलता वइगु, थीनमिद्ध धकाः धाइ। अज्याःगु दुहां वयाः झीत ध्यान भावनाय् बाधा जुइ। अथे बाधा जुल धायेवं ध्यान भावनाय् झीसं चाय्‌के माःगु विषयवस्तुयात चाय्‌के फइ मखु। छाय् झीगु मानसिक शक्ति नं कमजोर जुयाच्वनी, शारीरिक शक्ति नं झीगु कमजोर जुयाच्वनी। थ्व शारीरिक वीर्य र मानसिक वीर्य धकाः निता प्रकारया वीर्यत दु। शारीरिक वीर्यं झीगु थ्व शरीरयात स्थिर याना तइ। मानसिक वीर्यं झीगु थ्व शरीरय् उत्पन्न जुयाच्वंगु हार्मोनतय्‌त स्थिर याना तइ। अय्‌जूगु जुयाः थुपिं निगू वीर्य, निगू नं बलत झीत आवश्यक जुयाच्वनी। अय्‌जुयाः छ्यंयात नं पाय्‌छि जुइक तयादिसँ। अथे पाय्‌छि जुइक तये धुंकाः ल्यू। आः छपिन्सं लखें शारीरिक रूपं छपिंगु पाय्‌छि जुइ धुंकाः ल्यू। आः थ्व शरीरय् श्वास प्रश्वास जुयाच्वंगु दइ। सासः दुहां वःगु, सासः पिहां वंगु। थ्व सासः दुहां वंगु, पिहां वंगुयात नं पाय्‌छि जुइक तये सय्‌केमाः। थुइत नं व्यवस्थापन याये फय्‌केमाः। थःम्हं हे बलबलं सासः ल्हायेगु, सासः चिहाकः यायेगु, सासःयात रोके यायेगु याये मज्यू। सासः दुहां वयाच्वंगु, पिहां वयाच्वंगु नापलिपा थें हे स्वाभाविक रूपं सासः दुहां पिहां वंगु जुयाच्वनेमाः। थथे सासः दुहां पिहां वयाच्वंगु नं स्वाभाविक रूपं पाय्‌छि जुल धकाः धइगु खःसा, सासःयात नं झीसं व्यवस्थापन याये धुन धइगु खःसा, आः छपिं सासःया कारणं यानाः झीगु थ्व शरीरय्, झीगु थ्व मनय् छु स्वभाव उत्पन्न जुयाच्वन, उकियात चाय्‌कः वनीगु खः। सासः दुहां वनीगु अवस्थाय् झीगु प्वाः फुले जुयावइ। सासः पिहां वनीगु अवस्थाय् झीगु प्वाः सुके जुयावनी। विपश्यना ध्यान भावना अभ्यास धकाः धइगु शरीरय् लुया वइगु, मनय् लुया वइगु विषयवस्तुयात यथाभूत रूपं चाय्‌केगु खः, होश तयेगु खः, स्मृति तयेगु खः, भावित यायेगु खः। अय्‌जूगु जुयाः सासः दुहां वने खतनं हे झीगु थ्व शरीरय् गनं गिनं वेदनात लुया मवःनि, मनय् नं आरम्भत लुया मवःनि, तर सासः दुहां वने खतनं हे प्वाः फुले जुयाच्वंगु दइ। सासः पिहां वने खतनं हे प्वाः सुके जुया वनाच्वंगु दइ। थ्व प्वाः फुले जुयाच्वंगु, सुके जुयाच्वंगु झीसं यानागु मखु। थ्व स्वाभाविक रूपं सासः दुहां पिहां जुयाच्वंगु अवस्थाय् फुले जुइगु, सुके जुइगु स्वभाव हे खः। थ्व हे स्वभाव धकाः धइगु नं थ्व हे शरीरय् लुयावःगु गतिविधि खः। शरीरय् लुयावःगु आरम्भण खः। थ्व प्वाः फुले जूगु, सुके जूगुयात झीसं यथाभूत रूपं चाय्के फय्के माः। उइत त्वःते मज्यू। गथे लुयावल अथे जक चाय्केगु, गन लुयावल अन जक चाय्केगु। अय्‌जुया प्वाः फुले जुइगु, सुके जुइगु थ्व स्वभाव छपिंके निरन्तर आः दया वयाच्वनी। थ्व मनयात केन्द्रित यायेत थ्व हे प्वाः फुले जूगु, सुके जूगुलिं हे तये यनीगु खः। मनयात नं चीमाल, मनयात नं शान्त दान्त तयेमाल। अय्‌जूगु कारणं यानाः शारीरिक रूपं, मानसिक रूपं छुं हे उत्पन्न जुयाच्वंगु अवस्था मरुसा, थ्व हे प्वाः फुले जूगु, सुके जूगु थ्व शारीरिक गतिविधि, शारीरिक आरम्भणयात हे केन्द्रित यानाः छाय् थ्व ला उत्पन्न जुयाच्वंगु दु नि। अय्‌जुया झीसं शरीरय् उत्पन्न जूगु स्वभावयात झीसं त्वःता वने मज्यू। प्वाःयात व हे फुले जूगु, सुके जूगु स्वभावय् केन्द्रित यानाः फुले जुयाच्वंसा फुले जुयाच्वन, सुके जुयाच्वंसा सुके जुयाच्वन। फुले जुयाच्वनीगु अवस्थाय् मनं झीसं चाय्‌काच्वनेमाः, फुले जुया वयाच्वन, फुले जुया वयाच्वन, फुले जुया वयाच्वन धकाः। सुके जुया वंसा सुके जुया वन, सुके जुया वन, सुके जुया वन धकाः हे चाय्‌काच्वनेमाः। थ्व मनयात शान्त दान्त यायेगु थ्व मूलगु विषयवस्तु खः। अय्‌जूगुलिं फुले जूगु, सुके जूगु स्वभाव धकाः धइगु निरन्तर जुयाच्वनी। थ्व झीसं गनं मालेमाःगु नं मखु। विपश्यना ध्यान भावना अभ्यास याइगु अवस्थाय् झीसं शारीरिक रूपं, मानसिक रूपं गज्याःगु गज्याःगु स्वभावत उत्पन्न जुल, अज्याःगु अज्याःगु कथं हे चाय्‌काच्वनेमाः। छुं हे त्वःफिका वने मज्यू। सासः दुहां वने खतनं हे प्वाः फुले जूगु धकाः धइगु शारीरिक रूपं उत्पन्न जुयावःगु गतिविधि खः। व स्वाभाविक रूपं हे दयाच्वनी, सुके जुयाच्वंगु नं स्वाभाविक रूपं हे दयाच्वनी। थ्व नं छगू मूलगु विषयवस्तु जूगुलिं थुइत झीसं मूल आरम्भण, मूल विषयवस्तु यानाः विपश्यना ध्यान भावना अभ्यास यायेगु खः। मनयात प्वाथय् केन्द्रित यानादिसँ। प्वाः फुले जूगु, सुके जूगु व स्वभावयात स्वयादिसँ। चाय्‌कादिसँ, भावित यानादिसँ। चाय्‌कुं चाय्‌कुं सुरुंनिसें अन्त तक नं चाय्‌कादिसँ। फुले जुया वयेत स्वंगु, फुले जुयाच्वंगु, फुले जुइ गाःगु, सुके जुइत स्वंगु, सुके जुया वंगु व सुके जुइगु गाःगु। फुले जुइगु अवस्थाय् स्वंगु भाग, सुके जुया वनीगु अवस्थाय् स्वंगु भाग। थुपिं थुपिंयात भाग भागयात हे झीसं चाय्‌केगु कुतः यायेगु खः। सुरु सुरुपिं योगीपिन्सं ला स्वंगु स्वंगु भाग चाय्‌के मफये फु। व स्वंगु मध्ये छगू जक भाग चाःसां नं सुरु सुरुपिं योगीपिन्त ला लाभ हे जुइ। तर झीसं व स्वंगु स्वंगु भाग तक नं चाय्‌केगु कुतः ला याना वनेमाः। बिस्तारं बुलुं बुलुं चाय्‌कुं चाय्‌कुं छपिन्सं व स्वंगु स्वंगु भागयात नं चाय्‌के फया वइ। तर सुरुइ ध्यान च्वंपिं योगीपिन्सं स्वंगु ला चाय्‌के हे मफु धकाः निराश जुइ म्वाः। फुले जुइगु अवस्थाय् व स्वंगु भागय् छगू भाग, सुके जुइगु अवस्थाय् व स्वंगु भागय् छगू भाग। सुरुपिं योगीपिन्सं उलि जक चाःसां नं यक्वं गाःनि। लिपा जुयावःलिसे स्वंगु भाग नं स्पष्ट जुयावइगु अवस्थाय् न्हाय्‌कं थें हे स्पष्ट जुयावइ, प्रष्ट जुयावइ। अथे फाफुले जूगु, सुके जूगुयात आदिनिसें अन्त तक, सुरुनिसें अन्त तक चाय्‌कीगु अवस्थाय् प्वाथय् लुया वइगु स्वभाव धर्मयात नं झीसं चाय्‌के फइ। थ्व फाफुले जुयाच्वंगु, सुके जुयाच्वंगुयात झीसं चाय्‌काच्वनेगु, गतिविधियात स्वयाच्वनेगु व कायानुपस्सना। अनं लिपा प्वाथय् विभिन्न वेदनात लुया वय्‌य। गुबलें गुबलें स्याये नं फु, गुबलें गुबलें क्वहाये नं फु, छाये नं फु, स्वभावत नं लुया वय्‌य। इस्सुइस च्वनाच्वंगु, पिस्सुइस च्वनाच्वंगु, तम्म परे जुयाच्वंगु, छ्वासुया वंगु आदि इत्यादि। थ्व प्वाथय् झीसं स्मृति तयेगु अवस्थाय् स्वभाव धर्मत नं लुया वइ। थज्याःगु स्वभाव धर्मतय्‌त नं झीसं क्वातुक हे चाय्‌का वनेमाः। थुगु इलय् प्वाः तम्म परे जुयाच्वन, छ्वासुयाच्वन, छु छु जुयाच्वन, छपिन्सं अनुभव अवश्य नं याइ। थुगु किसिमं थःगु प्वाथय् चाय्‌कुं चाय्‌कुं गुबलें साला हःगु थें, गुबलें घ्वाना हंगु थें, गुबलें झ्यातुगु थें, गुबलें याउँगु थें, गुबलें क्वाना वःगु थें, गुबलें ख्वाउँया वःगु थें नं जुइ। न्ह्याथें जाःगु स्वभाव लुया वःसां नं मात्र झीसं तटस्थ च्वनेगु, मध्यस्थ च्वनेगु, उपेक्षित भाव तयाः अनुभव जूगु विषयवस्तुयात झीसं चाय्‌का च्वनेगु खः, होश तया च्वनेगु खः, भाविता याना च्वनेगु खः। छुं हे प्रतिक्रिया याये माःगु आवश्यक मरु। ध्यान भावना याइपिं योगीपिन्सं शरीरय् लुया वःगु, मनय् लुया वःगु विषयवस्तुप्रति प्रतिक्रिया यानाच्वन धकाः धाल थाय् वं नाना थरीका विचार यात, नाना थरीका सोचे यात, गथे धकाः चाहिँ प्रतिक्रिया याये खतनं हे झीगु समाधि त्वाःदली। अय्‌जूगु कारणं यानाः स्मृति हे महत्त्वपूर्ण जुयाच्वन। थथे प्वाः फुले जूगु, सुके जूगुयात छकः सकसिनं सुरुनिसें अन्त तक अनं लिपा स्वभाव धर्मतय्‌त छकः नं क्वातुक हे चाय्‌कादिसँ। फुले जूगु, सुके जूगु, गुलि स्पष्ट जुइक चाय्‌के फत, उलि हे बांलाःगु जूगु कारणं यानाः मनयात गनं हे मछ्वसे थ्व हे प्वाः फुले जूगु, सुके जूगुलिइ केन्द्रित यानादिसँ। अथे केन्द्रित यायेगु अवस्थाय् मानसिक बलशक्ति झीसं छ्यलीगु खः। उइत झीसं कुतः यायेगु, मेहनत यायेगु, वीर्य छ्यलीगु नं धाइ। थ्व मानसिक बलशक्तिं गन झीसं स्मृति तयेमाःगु खः, व शक्ति प्रयोग यानाः विषयवस्तुलय् झीसं चाय्‌केगु अभ्यास यायेगु खः। गथे छम्ह धनुष बाण कय्‌कीम्ह थःके दुगु धनुष बाण ताक यानाः गुगु विषयवस्तुयात कय्‌कीगु खः, अन जक हे स्वइगु खः। अथे हे धनुष बाण ताक यानाः गुलि झीसं कय्‌कीगु थासय् स्वये फत, उलि हे धनुष बाण कय्‌कीबलय् लाइगु खः। उइत टार्गेट यायेगु धकाः धाइ, लक्षित यायेगु धकाः धाइ। अय्‌जुयाः छःपिनिगु मानसिक बल शक्ति गन टार्गेट यायेगु, गन लक्षित यायेगु ले धकाः धाःबलय् प्वाः फुलय् जूगु, सुकय् जूगु स्वभावय् लक्षित यायेगु खः। मेगु गनं हे झीसं लखें ध्यान तयेगु मखुनि। आः छकः थ्व प्वाः फुलय् जूगु, सुकय् जूगुयात क्वातुक स्वयादिसँ। सुरुनिसें अन्त तक, अले उके स्वभाव धर्मत लुया वःगु दःसा, स्वभाव धर्मयात नं क्वातुक हे चाय्‌कादिसँ। योगी साधक साधिकापिं, शारीरिक रूपं प्वाः फुले जूगु, सुके जूगु स्वयाच्वनीगु अवस्थाय्, होश तयाच्वनीगु अवस्थाय् मनय् लुया वयाच्वंगु स्वभावतय्त नं झीसं त्वःफिके मज्यू। प्वाः फुले जुयाच्वंगु, सुके जुयाच्वंगु स्वयाच्वनीगु अवस्थाय् मनय् नं विभिन्न स्वभावत लुया वयाच्वनी। व प्वाः फुले जूगु, सुके जूगु कारणं यानाः हे मनय् नं झीत स्वभाव लुया वइ। व धकाः धइगु छु, प्वाः फुले जूगु, सुके जूगु स्वयाच्वनीगु अवस्थाय् गुलि योगीपिन्सं प्वाः फुले जूगु, सुके जूगु स्वये मफयाः मन स्याकाच्वनी। मनय् म्हाइपुकाच्वनी, मन दिक्क तयाच्वनी। गुबलें गुबलें निरन्तर स्वयाच्वंसां नं मनय् अल्छि जुया वयाच्वनी। मन स्थिर मजुसे मन शिथिल जुया वइ। प्वाः फुले जूगु, सुके जूगु स्वयाच्वनीगु अवस्थाय् मनय् लुया वइगु थज्याःगु स्वभावतय्त नं झीसं चाय्का चाय्का वने फय्केमाः। मनय् दिक्क चाना वःसा दिक्क चाना वल धकाः हे चाय्केगु खः। छकः निकः चाय्के खतुना हे दिक्क चाःगु चित्त नं मन नं तनावनी। अल्छि नं जुया वइ। अल्छि जूगु मनयात नं थुगु इलय् जिगु मन अल्छि जुयाच्वन धकाः अल्छि जुयाच्वंगु मनयात नं झीसं चाय्का बीगु अवस्थाय् व नं तनावनी। दिक्क चानाच्वंगु, अल्छि जुयाच्वंगु, म्हाइपुयाच्वंगु, थज्याः थज्याःगु प्वाः फुले जूगु, सुके जूगु स्वयाच्वनीगु अवस्थाय् नं अज्याःगु स्वभाव मनय् लुया वयाच्वनी। अज्याःगु दःसा छपिन्सं अज्याःगु स्वभावयात नं चाय्का बीमाः। अथे चाय्का ब्यूसा जक इपिं तनावनी, मखु ला धइगु खःसा दिक्क चाःगु, अल्छि चाःगु, म्ह मदया वःगु, म्हाइपुया वःगु अज्याःगु आरम्भणं झीत त्वपुया यनी। अथे त्वपुया वन धायेवं झीसं प्वाः फुले जूगु, सुके जूगु झं झं चाय्के मफये फु। अय्जुयाः प्वाः फुले जूगु, सुके जूगु स्वभाव स्वस्वं स्वस्वं मनय् लुया वःगु आरम्भणयात नं झीसं त्वःते मज्यू, उइत नं चाय्का चाय्का बीमाः। व स्मृति तयाः चाय्का बीगु धकाः धइगु हे खिउँगु थासय् जः तये थें तुं हे खः। गथे जः लुया वइगु अवस्थाय् खिउँ चिला वं थें तुं हे गुलि गुलि झीसं स्मृति तल उलि उलि हे आरम्भणत नं चिला वनी। अले दक्व दिक्व चिला वंसा ततमत मक्यंकुसे झीसं थ्व प्वाः फुले जूगु, सुके जूगुयात लक्षित यानाः, केन्द्रित यानाः, मानसिक बल प्रयोग यानाः झीसं स्पष्ट स्पष्ट जुइक चाय्के फया वइ। अनं लिपा ध्यान भावना अभ्यास यायेगु अवस्थाय् थुगु म्हाइपुया वःगु, दिक्क चाना वःगु, म्ह मदया वःगु जक मखु, प्वाः फुले जूगु, सुके जूगु स्वस्वं स्वस्वं उपासक उपासिकापिं मनय् न्ह्यइपुया नं वय्, मनय् सिचुया नं वय्, मन आनन्दित जुया नं वय्, मन लय्ताना नं वय्। थथे मन लय्ताल, आनन्दित जुल, न्ह्यइपुया वल धकाः धाःसां नं थज्याःगुलिइ झीपिं भुले जुयाच्वने मज्यू। न्ह्यइपुया वःसा न्ह्यइपुया वल, न्ह्यइपुया वल धकाः तटस्थ भावय् च्वनाः चाय्काच्वनेगु। आनन्द जुया वःसा आनन्द जुया वल, आनन्द जुया वल, मनय् प्रीति लुया वःसा प्रीति लुया वल, प्रीति लुया वल। थ्व मनय् गज्याः गज्याःगु स्वभाव लुया वइ, अज्याःगु अज्याःगु कथं हे चाय्काच्वनेगु खः। थ्व झीगु प्वाथय् स्वयाच्वनेगु आरम्भणया कारणं यानाः गुबलें स्वये फइ, गुबलें स्वये मफइ, व थें तुं स्वये फइगु अवस्थाय् मन लय्ताइगु स्वभाव दयाच्वनी, स्वये मफुत धकाः धायेवं मन म्हाइपुयाच्वनीगु स्वभाव दयाच्वनी। तर ध्यान च्वनीपिं योगीपिं न्ह्याइपुसां नं म्हाइपुसां नं छुं हे भेद मयासें तटस्थ भाव, मध्यस्थ भावय् च्वनाः न्ह्याइपुयात नं चाय्‌का च्वनेगु, म्हाइपुयात नं चाय्‌का च्वनेगु। छपिन्सं अथे चाय्‌कीगु अवस्थाय् व न्ह्याइपुगु स्वभाव छु जुयावन, व म्हाइपुगु स्वभाव छु जुयाच्वन, वइत नं चाय्‌केमाः। छपिन्सं चाय्‌के खतुनं हे न्ह्याइपुगु स्वभाव नं तनावनी, म्हाइपुगु स्वभाव नं तनावनी। थाय् छुं नं चिज स्थिर मरु, नित्य मरु थ्व संसारय्। दक्व हे अनित्य जक खः। छपिन्सं चाय्‌कुं चाय्‌कुं थथःम्हं हे अनुभव जुयावइ। ओहो, मरयावन, ओहो, अनित्य जुयाच्वन। थ्व स्वभावयात छपिन्सं थःम्हं हे अनुभव यानाः चाय्‌का काये फइ। अय्‌जुयाः कुतः यानादिसँ, चाय्‌कादिसँ। थथे चाय्‌कुं चाय्‌कुं गुबलें गुबलें झीसं मचाय्‌क झीगु मन पिहां वनी। मनय् कल्पना वयेय, बिचाः वयेय, चिन्तन वयेय, तर्कनात वयेय। थ्व नं मनयागु स्वभाव धर्मत खः। थथे स्वभाव धर्म लुयावल धकाः झीपिं दिक्क चाये मज्यू। ओहो, जिगु मन ला पिहां वन धकाः पिहां वंगु मनप्रति झीसं द्वेष तये म्वाः। थ्व ला स्वभाव खः। अय्‌जुयाः मन पिहां वंसा मन पिहां वन, मन पिहां वन धकाः चाय्‌का बियादिसँ। निकः पिकः चाय्‌के खतुनं पिहां वंगु मन नं दुहां वइ। अले हानं प्वाः फुले जूगु, सुखे जूगु स्वभावय् झीसं केन्द्रित यायेगु खः, लक्षित यायेगु खः। कल्पना वःसां कल्पना वल, बिचाः वःसां बिचाः वल, चिन्तन वःसां चिन्तन वन। थ्व मन पिहां वनीगु छुं तःधंगु विषयवस्तु मखु। मन पिहां वःसां मन पिहां वन धकाः चाय्‌का बीगु, छाय् पिहां वन, छु जुयाः पिहां वन, गन पिहां वन धकाः छपिन्सं अके कल्पना थप याना बीगु मखु। समस्या ला अनं तिनि सुरु जुइ का। गुबलय् छपिन्सं थप याइ। मनया स्वभाव पिहां वःगुयात झीसं चाय्‌केगु जक खः। झीसं अके थप यानाः कल्पना यायेगु, बिचाः यायेगु, चिन्तन यायेगु थप याना बी मज्यू। गथे गथे मनय् लुयावल अथे अथे हे चाय्‌केगु खः। अले हानं झीगु मन प्वाः फुले जूगु, सुखे जूगुलिइ हे केन्द्रित यायेगु खः। थथे केन्द्रित यायां झीगु थ्व शरीरय् गनं गनं वेदनात लुयावइ। गनं गनं शरीरय् वेदनात लुयावइ धकाः धइगु शरीरय् स्याना वयेय, क्वाना वयेय, छाना वयेय, शरीर पुना वयेय। विशेषतः योगीपिन्त ला थ्व ध्यान च्वनीगु अवस्थाय् तुति स्याइगु हे अप्वः जुयाच्वनी। तुति स्याइगु अप्वः जुयाच्वनी, मुलपति थ्यानाच्वनीगु अवस्थाय् तुति क्वात क्वात म्हुया वयाच्वनी, तुति छाना वयेय, क्वाना वयेय, इस्सुइस च्वना वयेय, पिस्सुइस च्वना वयेय, वाला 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 थ्व तुति जुया वयेय। थ्व मनयागु स्वभावत लुया वये थें तुं झीगु थ्व शरीरयागु स्वभाव हे खः। शरीरय् ला स्याःगु चिजत, क्वाःगु चिजत, छाःगु चिजत दयाच्वनी। थथे शरीरय् लुया वःगु विभिन्न स्वभावतय्त त्वःमतुसे झीसं चाय्‌केगु कुतः यायेमाः। छपिनि तुति स्यानाच्वंसा स्यानाच्वन, स्यानाच्वन, स्यानाच्वन धकाः हे चाय्‌केमाः। क्वानाच्वंसा क्वानाच्वन, क्वानाच्वन धकाः हे चाय्‌केमाः। क्वात क्वात म्हुयाच्वंसा क्वात क्वात म्हुयाच्वन धकाः हे चाय्‌केमाः। योगी उपासक उपासिकापिन्के ध्यान भावना यायेगु अवस्थाय् विशेषं थ्व शारीरिक वेदनात चाय्‌केगु अवस्थाय् सह यायेगु व धैर्य यायेगु क्षमता यक्व हे माः। सहनशीलता, धैर्यता व निरन्तरता, थ्व स्वंगू गुणयात छपिन्सं ल्वःमंकादी मते। थ्व गुणयात झीसं थःयागु ध्यान भावनाय् छ्यलावने फःसा जक झीसं लाखें यक्व यक्व समाधि विकास याना काये फइगु खः। अय्‌जुयाः शारीरिक वेदनात स्वयेगु अवस्थाय् ला क्वातुक हे स्वयादिसँ, धैर्य याना, सह याना। गुलि गुलि स्यात धकाः चाय्‌कल, उलि उलि झन् झन् स्याना वः थें जुइ। क्वाना वः थें जुइ, क्वात क्वात हे मुया वइ। तर फयां फक्व वाक्व चिना सह याये माःसां हे झीसं सह यायेगु कुतः यायेगु खः। चःति हे भुसु भुसु वःसां नं झीसं थ्व सह यायेगुयात झीसं चाय्‌का हे वनेमाः। थथे चाय्‌का वने फःसा जक झीगु स्मृति बल्लाना वइगु खः। अय्‌जूगुलिं उपासक उपासिकापिन्सं फयां फक्व सह यानाः झीसं चाय्‌का च्वनेगु खः। कुतः यानाः चाय्‌कादिसँ, स्याःगुयात नं स्यात, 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 स्यात। गथे प्वाः स्वयाच्वनेगु अवस्थाय् मनय् विभिन्न आरम्भत लुया वइ, व थें तुं शारीरिक वेदनात स्वयेगु अवस्थाय् नं, गनं शरीरय् स्याःगु चिजयात स्वयेगु अवस्थाय् नं मनय् विभिन्न स्वभाव लुया वइ, दिक्क चाना वइ, गुलि जक स्याःगु, गुबलें गुबलें ला वेदनाप्रति घृणा नं उत्पन्न जुया वइ। गुबलें गुबलें याकनं तनावंसा गुलि ज्यू धकाः मनय् लुया वइ, तर तनावनी धाःसा मखु। अथे जुइगु अवस्थाय् थःम्हं धैर्य मरु धकाः धइगु नं सिया वइ, थुया वइ। थ्व शरीरय् लुया वःगु व स्वभाव धर्मत निरन्तर दयाच्वं धकाः धइगु नं सीका कया हे फइ, थुइका कया हे फइ। क्वातुक चाय्‌कादिसँ, शारीरिक वेदनात चाय्‌के धुंकाः ल्यू। हानं थःपिं मनयात थःगु विषयवस्तुलय् केन्द्रित यानादिसँ। थुगु इलय् शरीरय् गथे जुयाच्वंगु खः, अथे हे यथाभूत रूपं चाय्‌काच्वनेगु खः। थुगु इलय् मनय् गथे जुयाच्वंगु खः, अथे हे यथाभूत रूपं चाय्‌काच्वनेगु खः, स्मृति तयाच्वनेगु खः, भावित यानाच्वनेगु खः। मनयात थःगु विषयवस्तुलय् केन्द्रित यानादिसँ, लक्षित यानादिसँ। गुलि फु उलि मानसिक बलशक्ति छ्यलाः आरम्भणय् लक्षित यानाः झीसं चाय्‌केगु कुतः यायेगु खः। उइत वीर्य छ्यलाच्वंगु धाइ। बिना वीर्य झीसं आरम्भणयात स्पष्ट चाय्‌का काये फइ मखु। अय्‌जुयाः शरीरय् गन स्याना वयाच्वंगु वेदनायात, यानि कि दुःख वेदनायात चाय्‌काच्वनागु खःसा थःगु मन पुराका पुरा मानसिक बलशक्ति छ्यलाः व स्याना वयाच्वंगु वेदनाय् क्वातुक चाय्‌कादिसँ, दुने दुने हे दुहां वनाः चाय्‌कादिसँ। वेदना दयाच्वंगु, मदयाच्वंगु, क्वातुसे च्वंक झीसं चाय्‌का वने धइगु खःसा उत्पन्न विनाश जुयाच्वंगु नं झीसं खना वइ। वेदनात चाय्‌कं चाय्‌कं थःगु मनय् लुया वयाच्वंगु स्वभावत नं चाय्‌कादिसँ। वेदनालय् जुयाच्वंगु परिवर्तन, गुबलें छाना वःगु, क्वाना वःगु, हिस च्वना वःगु, वालवाल मिना वःगु, विभिन्न स्वभावत व वेदनाय् दुने दुने झीसं दुहां वन धइगु खःसा अज्याःगु स्वभावत झीसं खना वइ। अज्याःगु चिज चाय्‌काः थःपिनिगु मनय् छुं लुया वःसा, स्याना वः थें च्वना, दिक्क च्वना वः थें च्वंसा, याकनं मदया वंसा ज्यू का धकाः मनय् लुया वःसा, वेदनायात चाय्‌का चाय्‌का मन हल्का जुया वःसा आदि इत्यादि छु छु स्वभावत झीगु मनय् लुया वइगु खः, अज्याःगुयात नं चाय्‌कादिसँ, त्वःफिकादी मते। शारीरिक रूपं, मानसिक रूपं छुं हे अय् लुया वःगु मरुसा जक झीपिं प्वाः फुले जूगु, स्वके जूगु व मूल विषयवस्तुलय् लिहां वयेगु खः। फुले जूगु, स्वके जूगु ला दया हे च्वं। मेगु मरुसा झीपिं प्वाः फुले जूगुलिं स्वके जूगुलिं वयेगु, तर निरन्तर रूपं शरीरय् दुःख वेदनात, सुख वेदनात, न दुःख न सुख वेदनात लुया हे वयाच्वंसा झीसं निरन्तर व वेदनालय् हे स्पष्ट रूपं चाय्‌काच्वनेगु खः। मनय् नं छुं अय् लुया वःसा मनयागु आरम्भणयात नं चाय्‌काच्वनेगु खः। थथे शरीरय् लुया वःगु स्वभाव, मनय् लुया वःगु स्वभावयात त्वःमफिकुसे निरन्तर स्मृतिपूर्वक, होशपूर्वक भाविता अभ्यास यानाच्वनेगु खः। क्वातुक चाय्‌कादिसँ। मनयात थःगु शरीर, थःगु विषयवस्तुलय् केन्द्रित यानादिसँ, लक्षित यानादिसँ। समय यक्व मदये धुंकूगु जुयाः अन्तिमय् छकः तसकं क्वतकुतः यानादिसँ। पलखया क्षणय् नं झीसं विशिष्ट ज्ञान लाभ याना काये फु। अय्‌जुयाः ध्यान भावना अभ्यास यायेगु अवस्थाय् पलख ला खः नि धकाः झीसं स्मृति मतसे, स्मृतियात वास्ता मयासें च्वने मज्यू। पलखया इलय् नं विशिष्ट स्वभाव धर्म, विशिष्ट ज्ञान, विशिष्ट विषयवस्तुतय्‌त झीसं खंका काये फइ, अनुभव याना काये फइ। विपश्यना ध्यान भावना धकाः धइगु हे शरीरय् लुया वयाच्वंगु विषयवस्तुयात यथाभूत रूपं अनुभव यायेगु, मनय् लुया वयाच्वंगु विषयवस्तुतय्‌त यथाभूत रूपं अनुभव यानाः झीसं लखें दया वयाच्वंगु, मदया वनाच्वंगु, लुया वयाच्वंगु, तना वनाच्वंगु व अनित्य स्वभावयात चाय्‌काच्वनेगु, खंकाच्वनेगु, दुःख स्वभावयात खंकाच्वनेगु, चाय्‌काच्वनेगु, अनात्म स्वभावयात खंकाच्वनेगु, चाय्‌काच्वनेगु खः। थ्व अनित्यानुपस्सना, दुःखानुपस्सना व अनात्मानुपस्सना, थ्व भावना अभ्यासयात झीसं शारीरिक रूपं, मानसिक रूपं निरन्तर अभ्यस्त जुयाच्वने फत धइगु खःसा, थ्व हे अनित्य दुःख अनात्म स्वभावयात चाय्‌कुं अनुभव यायां मार्गफल निर्वाण धर्मयात झीसं प्राप्त याना कायेगु खः, साक्षात्कार याना कायेगु खः। अय्‌जुयाः थथे हे स्पष्ट रूपं झीसं समययात पाय्‌छि कथं छ्यलाः अनित्य दुःख अनात्म लक्षणयात स्पष्ट रूपं खंकीगु कथं भावना अभ्यास यानाः न्ह्याः वनाच्वने फय्‌केमाः। थथे न्ह्याना वंसा जक झीसं संसारवट्ट दुःखतो मोचनत्थाय निब्बानस्स सच्चीकरणत्थाय, संसारय् गुलि नं दुगु दुःखत दक्वयात निवारण याये निंतिं, निर्वाण धर्म साक्षात्कार याना काये निंतिं झीसं थ्व ध्यान भावना अभ्यास यानाच्वनागु खः। थ्व ध्यान भावना अभ्यास याये फःसा जक झीसं सम्पूर्ण दुःखं अलग्ग जुयाच्वंगु निर्वाणयात साक्षात्कार याना काये फइगु खः। अय्‌जुयाः कुतः यायेमाः, कुतः मयाकं छुं हे प्राप्त जुइ मखु। अल्छी जुयां छुं हे प्राप्त जुइ मखु। शिथिलता हयां छुं हे प्राप्त जुइ मखु। खुब कुतः यानादिसँ, खुब कुतः यानादिसँ। साधु, साधु, साधु। का सकल उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व साधुवाद। आः बिस्तारं छलपोल छिकपिन्सं सूर्य आसन कइथें तुं हे बिस्तार बिस्तारं ल्हातुति संकेगु, मिखा चाय्‌केगु, बिस्तार बिस्तारं स्मृतिपूर्वक यानाः ल्हाःयात बुस यानाः मिखा छकः फुक्क तइदिसँ। का उपासक उपासिकापिं, योगी साधक साधिकापिन्त यक्व यक्व साधुवाद। थौं नं छलपोल छिकपिं सहभागी जुयाः ध्यान च्वनादिल। थ्व ध्यानया आनुभावं छलपोल छिकपिन्सं याकनं याकनं हे मार्गफल निर्वाण धर्म तक नं प्राप्त याना वनेया निंतिं थौंयागु थ्व ध्यान भावना हेतु जुइमा, आधार भरोसा ग्वाहालि जुइमा धकाः सकसियात जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धकाः कामना यानाः ध्यान भावना थन हे क्वचाय्का च्वना। भवतु सब्ब मंगलं। साधु, साधु, साधु। श्रद्धेय विमल भन्तें नं झीत निरन्तर ध्यानया निर्देशन बियाः ध्यान तयाबिज्यात। वसपोलयात यक्व यक्व वसपोलयात धर्म पुजा न्यंका बिज्याइ उपासिका सुनिता शाक्य। न्हापां सम्यक सम्बुद्धयात वन्दना। श्रद्धेय भिक्खु विमलो स्थविर भन्तेयात वन्दना। श्रद्धेय अनागारिका अनुपमा गुरुमांयात वन्दना। थाइल्याण्डया धम्मकायपाखें सञ्चालित धर्मस्थली अन्तर्राष्ट्रिय ध्यान केन्द्रय् कार्यक्रमय् उपस्थित जुया बिज्याःपिं सकल श्रद्धालु धर्मपासापिन्त भगवान शरण नापं मैत्री कामना यानाच्वना। श्रद्धेय विमलो स्थविर भन्तेयात धर्म पुजा थुकथं दु। डिएमसी जुम पुचःपाखें व दिवंगत बाः प्रेमबहादुर शाक्यया नामं तिथि लागू जुयाः सुगति कामना यासें म्ह्याय् मय्जु माधुरी शाक्ययापाखें धर्म पुजा न्यासः वःगु जुल। नापं श्रद्धेय भिक्खु प्रबुद्धि भन्तेयात नं न्यासः धर्म पुजा वःगु जुल। अनंलिउ श्रद्धेय अनागारिका अनुपमा गुरुमांयात नं न्यासः धर्म पुजा वःगु जुल। वय्कःपिन्त छकः झीसं साधुकार बियाबी। साधु, साधु, साधु। झीसं भन्तेयात छकः वन्दना याना। भन्तेयात छकः वंकाः स्वकः वन्दना भन्ते। सुखी जुइमा, जय जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा, रोग शोक मरेमा। आः झी प्रबुद्ध भन्तेपाखें चाहिँ नि सिल काये जुइ।